मुझे न्याणियों जे सिंध जे साईं जीवन सैयद अज असा इंसानी हकन जे ॾींहं ते सब गॾु थिया आहियूं पर सब खां पहिरीं मां बलोच कॉम्प्रेस रहनुमा मोहतरम यूसुफ मस्ती खान जो हमेशा इन जदोजहद में रहियो आहे ऐं अॼु हुते हुजे हा त हीअ असां सां गॾु हुजे आहे। हू हितां खां पंहिंजे माण्हुनि सां जेके खंबे गुम थियल हुआ उन जे एहतजाज में सवे मेल पंधु करे जॾहिं हुते पहुतो हिकु 80 सालनि जो पीसन जेको कैंसर जो भी मरीज़ आहे उनखे उते गिरफ़्तार करे कैद कयो वियो आहे। मां उन जी सख़्त मज़म्मत कयां थो ऐं चवां थो त उनखे आज़ादु कयो वञे। ॿियो त इंसानी हक़ हिन मुल्क में ॿॿुरनि खां ॿेर वठण जे बराबरि आहिनि, छो त जॾहिं खां ही वजूद में आयो आहे उन ॾींहं खां वठी असां सां जेको ज़ुल्म, असां सां जेको जबर, असां सां जेका ज़्यादती थी रही आहे उहो कंहिंखां निकल न आहे। असांजा नौजवान खंबे गुम कया पिया वञनि, असांजे नौजवान खे खंबे उन्हनि जा चिचड़ लाश असांखे मिलनि था, असांजे अॻुवाननि खे ज़हर ॾेई शहीद कयो पियो वञे, असांजे कारकुननि खे गिरफ़्तार करे मारे उन जा कोयलो थियल लाश असांखे ॾियनि था, पोइ बि चवनि था त हिते इंसाफ़ आहे। जेके असांजूं माउरूं, असांजूं भेनरूं जेके सालनि खां प्रेस क्लब ते वेठियूं आहिनि ऐं उन्हनि जो सिर्फ़ु इहो मुतालबो आहे त बाबा असांजा नौजवान अगरि तव्हां वटि आहिनि त असांखे ॿुधायो, उन्हनि ते को केस आहे त उन्हनि खे कोर्टनि में पेश कयो, अव्हां वटि अदालतूं आहिनि, अव्हां वटि कानून आहिनि, उन तहत उन्हनि खे सज़ाऊं ॾियो, पर असांजा प्यारा असांखे ॾियो, असांजा प्यारा असांखे ॾेखारियो। पहिरीं छा हूंदो हो त हिन मुल्क में जेके मार्शलाऊं लॻंदियूं हुयूं उन में बि DPR जा केस हूंदा हुआ, कोड़ा हूंदा हुआ, फांसियूं हूंदियूं, लेकिन खंबे गुम न कयो वेंदो। हिन वक़्तु ही ख़ौफ़ज़दा थी करे असांजे नौजवाननि खे खंबे गुम कनि था। असां इंसानी हक़नि जे आलमी ॾींहं ते इहो एहतजाज रिकॉर्ड कयूं था त असांजे प्यारनि खे आज़ादु कयो वञे। जीए सिंध, जीए साईं जीएम सैयद। हाणे 4 साल अॻु खंबे गुम कयल मुर्तज़ा जिले जी धीउ पारिस खे वॾे स्कूल में पढ़ण अचे ऐं पंहिंजे बाबा जी बख़्शिश जे हवाले सां पंहिंजी पारिस थी वेंदो ख़तमु कयो, फिनिश कयो, फिनिश।